सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बंगाल के राज्यपाल के बम से उड़ावे के मिलल हे धमकी। कल बंगाल में ईडी के होल हल छापेमारी। बंगाल में ईडी के खिलाफ कैल गेल हे केस। सुप्रीम कोर्ट कहलक कि रोड के उ हर कुत्ता के उठावे के निर्देश न देलक हे। पटना हाई कोर्ट में दूगो जज के शपथ दिलौलन पटना हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश। गन्ना के दाम में प्रति क्विंटल 15 रुपया के वृद्धि कैल गेल हे। बिहार में कांग्रेस में फूट हो सके है, ऐसा जदयू कह रहा है। तुर्कमान गेट भीड़ हिंसा मामला में 11 आदमी के हिरासत में लेल गेल है। साहित्यकार ज्ञान रंजन न रहलन। जमीन के बदले नौकरी मामला में लालू के खिलाफ आरोप तय हो गेलक, आज होए फैसला। सरकारी नौकरी लेल फर्जी मेल से नियुक्ति पत्र भेजल जाहल और 2-3 महीना के वेतन भी देल जाहल, ऐसा कर हालक एगो गिरोह जे पकड़ल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप भारत में लगा सका थन 500% टैरिफ। रूस से तेल खरीदे लेल दबाव में रखले है अमेरिका। अमेरिका दुनिया के 68 वैश्विक संस्थान से तोड़ल रिश्ता। ईरान के तबरीज शहर में होल झड़प। चीनी कंपनी लेल भारत खोल सका है अपन दरवाजा। गया जी सिविल कोर्ट में बम के अफवाह से खाली करावल गए कोर्ट। गया जी के पारा 4.1 डिग्री तक पहुंच गलक। वजीरगंज के शिक्षिका सावित्री से 4 लाख रुपया के लूट हो गए। भारत विकास परिषद के क्षेत्रीय कार्यकर्ता सम्मेलन 10 और 11 जनवरी के बोधगया में करावल जायत। आओ अब कुछ खेल के समाचार। WPL आज से पहिल भिड़ंत मुंबई इंडियंस और रॉयल चैलेंजर्स के बीच होयत। एशेज के 5वां टेस्ट में ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के 5 विकेट से हरा के सीरीज पर 4-1 से कब्जा जमा लेलक। विजय हजारे ट्रॉफी में सरफराज 15 गेंदा में अर्धशतक जड़ दिलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी ठंडा से राहत न भेटायत, ठंडा से बचथिन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।